हमारे जिंदगी में ना रखा हो गई बा, ना हमारे पति के सुख बा, ना सास ना ससुर ना बच्चन के। अरे बढ़ गईल जिंदगी में गरमिया देह भइल दूसरावतिया पगली खाई मोटका मुंह सरावतिया पगली। ए सुनो, इधर आओ। बाबा को देख के भागते जा रही हो? बाबा को प्रणाम करते जाओ। प्रणाम बाबा। खुश रहो। बैठो बैठो। हमको पता है तुम्हारे जीवन में दुखे सुख है। का बात करते नहीं बाबा, आपके कैसे पता है? सुख से भेटे नहीं बा। हमके ना पता रही तो के पता रही? ये बाबा आपके कैसे पता बा? अरे बाबा के नहीं पता चली? बाबा अगम जानी, हम बाबा के सब पता रहेला। है बाबा को देख के भागते जा रही हो? अरे ना बाबा, गलती हो गई, हम सोचनी कि वो और ही बैठल बाबा बा। के पता बा, बाबा के पता बा। तोरी जीवन में उथल पुथल मचल बा, बाबा के पता बा। अरे बढ़ गईल गरम देह भइल दूसर जात रहली पगली। हईबू का तुम सर जात रहली पगली।